सुतिए जाए हो दादा फोन के पूछ ले। हेलो हेलो। हाँ हेलो। कहाँ ले बनी? आइए कोई बंदा। आई जल्दी। ठीक हमके घर से बाहर नहीं के निकले के, लेकिन केहू कुछ पूछी तो कौन हितई नतई के नाम बता दे। हम देखले मन के लेका। अरे कौन नहीं कि हमर मर्द पागल बटे यही जामन के रहल अरे बे। खोल देल बाहर गरी हलाई लेके कुल टोपी ओपी खोल के आ देखो गंजी पे आवते कोई जानबे ना करू जानी कि गांव घर के लेके आ। हाँ हाँ ठीक ना। कोई दिन में झूठा ही कि गाँव में फोन करके इनके मर्दा कह दिले ना ना कि ओके सांप काट देले बा ठीक ना। ठीक ठीक तो हमने के भागा लाओ तन जबे तो बहुत आदमी आवत आटे यही ने झूठ बोल दे ठीक है कि डरन आ दो नंदी बड़ी सा। ठीक है हमर नंदी पर लाइन मत मार ना ठीक ना। ठीक है इतनी कहो ना कि एक बार कहला पे इतना प्यार करेला नहीं जवान कि एक बार कहला पे चोरी आवेला जाए तो कोनो बात ना। ये मन नींद लाग गइल देखो तो कैसे देखत नहीं हमार पगली के भेस हो गइल बटे खूब कहतनी ना कि इतना सुंदर वैसे न करो सुंदर ए जे कहत रहे कि चली भाग चले जा तब मानत ना रही त नतिया के संगे बियाह करवा देनी। ई तो पागल भाई का हमार जिंदगी निभाया गुजारा करी। और तो बढ़िया बाटे ओकरे नाम खसा के ऊपर मेरा में हम वाला में का दिक्कत बा। बस ओकर नाम रही मजा आप ले ई कहाँ के बहुत माने पागल समझ के हम ओकर फायदा उठाई आज उठा ले आनी लेकिन ना उठाई ले जी के भाग के बाद तो भाग चली आ नहीं तो फिर हमसे रिश्ता तोड़ दे ठीक ना। ई क्यों एक आदमी के जिंदगी बर्बाद करे के चल अब दो नहीं पे चढ़ना अर्जेंट में करेंगे का होला फिर हमार दिक्कत न हुई जी। हम कहां को तो बियाह शादी ना करो चलो अरे चली सुती जा छोड़ी ना अभी वो 21 दिन ना आई 21 दिन ना आई 21 दिन के बाद हमार मुंह देखी अभी काहे कुछ को हम कह दिले बानी कि हम बरम पिचास हई भूताई हई हमर लगे हिम्मत 21 दिन है तो कहता कि ठीक बाटे ठीक है बा ये तो ठीक नहीं खेला अब की रहते के सजाए वाला बेगो अपन ना सजावत रहनी जी आ करे बुआ तो तुम कह लगल कि माई बाबू दिन धा देले बा। अरे हमारी ना मौसी कुल परेशान कइला से मेरी माई बाबू के हमारा तो बियाह होइल है। हम तो कोब ना चल आईना सूत के बतिया चल ना चल हां सूत के बतिया तो ठीक है चलो सूत के बतिया सूत चलो हम ई कहतनी कि ई राज मिली ओजा त लजात रहनी है जा इजा कहाँ लजाता नहीं जा ठीक ना क्यों थोड़ी है हमारे घर में बोकर त खटखटा के आई ठीक ना। कुछ कहत नहीं हम कहाँ कुछ कहतनी ऐसे हम ना तक कहत नहीं पागल बोला ही बेटे अब का करे के बेटे अपने पागल का फायदा उठा लेंगे ना हैं इमे का बात बाटे आई कौन अपन हुलिया बनैले बानी अरे भूलिए कहत ऐसे कुर्ता बात लेकिन कुछ कहीं प्यार के आगे ना कुछ ना बुझाला ना तारा खाते हमार खाना पीना ना निकला तो खाना वाली के धरत रहिए सा और अथवा के नीचे कह देले बानी ढेर काला खाना चूहा उहा खाता ना सा ठीक ना। क्या कुछ को बड़ा सुंदर लगे बड़ा ना सुंदर तारा के छोड़े के मन ना करला ना के का करू बड़ा ना वे हाल वाला मुका खाई लेकिन तमाशा घुस के देखे जाए वे हाल कल तो कहा ढेर जाने मार के कहीं मैंने प्यार से मरला नहीं मैंने जान के थोड़े मरले प्यारे से न मरले हम कितना रिक्स लेके बोलैले बानी तो हम कुछ कहत नहीं नहीं बिना कहले एक चपड़ा मार देवे के बाटे। क्या करते रे बैठल बनी ऐसे बात कही भाभी कितना सुंदर बड़ी ना बहुत सुंदर एकदम पहले से सुंदर बड़ी ये तो सच के बकल हो लेकिन ना भाभी ना पूछत रही तो हम ना बताई का पूछत रहे कहत रही ना कि भैया था तनी पागल हो काम करने के ना जान जो ना तो भाग जो अब पागल तो होई हो भे पागल तीन यादाश्त तो जो छत पर से गिरल बड़ी ना तो दिमाग काम नहीं करत ठीक है ना बात यही बाटे तोरो एगो इलाज कराए के पड़ी माई के साथ में तो वैसे ही लागल बाटे तोरा से बतियावलो बेकारे बा तोरा से कोनो दिन दुख सुख बतियाई ना तो तू अभी सुनबे अभी भुला जेबे कि काहे जे बात होत रहे हट जाई हम से बात तोरा से बतियावले बेकार बा क्या करते रे पैसे बैठल बनी बैठ के जी कौन काम धाम नहीं करत
जान तड़ी हमार मेहरारू कहले ये न कि हमारा घरे नहीं रहे के जान जब पूरा हम काम करम बाजारी में गया कुल बकरी भाई सन दिन घर ले जाके चराई में के एकदम साझी खुनिया सुते के बेरा खाई में सुत जाई ठीक है ना बा ठीक बाटे न तो वही बात बाटे कि 5 गो बकरी बैसन वही में 3 गो गाय बाड़ी सन अब बने के चराई में दूध खाए का बनी रही न तो वही चाहबे करी क्या ठीक बाटे तो चल काम कर जो का